गोत्रभिदं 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 गोविदं वज्र गोविदं वज्र गोविदं वज्र गोविदं वज्र गोत्रभिदं गोविदं वज्र गोत्रभिदं गोविदं वज्र गोत्रभिदं गोविदं वज्र गोत्रभिदं गोविदं वज्र बाहुञ्जयन्तमज्मप् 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 प्रमृणन्तमोजसा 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 गोत्रभिदं गोविदं वज्रबाहुन् गोत्रभिदं गोविदं वज्रबाहुन् जयन्तमज्मप् प्रमृणन्तमोजसा जयन्तमज्मप् प्रमृणन्तमोजसा गोत्रभिदं गोविदं वज्रबाहुन् गोत्रभिदं गोविदं वज्रबाहुन् जयन्तमज्मप् प्रमृणन्तमोजसा जयन्तमज्मप् प्रमृणन्तमोजसा गोत्रभिदं गोविदं वज्रबाहुन् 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 जयन्तमज्मप् प्रमृणन्तमोजसा इमगुं सजाता
इमगुं सजाता इमगुं सजाता इमगुं सजाता इमगुं सजाता इमगुं सजाता अनुवीरयध्वमिन्द्रगुम् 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 सखायोऽनुसगुम् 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 रभध्वम् सखायोऽनुसगुम् रभध्वम् सखायोऽनुसगुम् रभध्वम् सखायोऽनुसगुम् रभध्वम् सखायोऽनुसगुम् रभध्वम् सखायोऽनुसगुम् रभध्वम् अनुवीरयध्वमिन्द्रगुम् अनुवीरयध्वमिन्द्रगुम् सखायोऽनुसगुम् रभध्वम् सखायोऽनुसगुम् रभध्वम् अनुवीरयध्वमिन्द्रगुम् सखायोऽनुसगुम् रभध्वम् अनुवीरयध्वमिन्द्रगुम् सखायोऽनुसगुम् रभध्वम् इमगुं सजाता अनुवीरयध्वमिन्द्रगुं सखायोऽनुसगुं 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 रभध्वम् गोत्रभिदं गोविदो वज्रबाहुञ्जयन्तमज्म प्रमृणन्तमोजसा
इमगुं स जाता अनुवीरयत्वमिन्द्रगुं सखायो नुसगुं रभध्वम् गोत्रभिदङ्गो विदौ वज्रबाहुञ्जयन्तमज्म प्रमृणन्तमोजसा इमगुं स जाता अनुवीरयध्वमिन्द्रगुं सखाय नुसगुं रभध्वम् गोत्रभिदङ्गो विदौ वज्रबाहुञ्जयन्तमज्म प्रमृणन्तमोजसा इमगुं स जाता अनुवीरयध्वमिन्द्रगुं सखाय नुसगुं रभध्वम् बलविज्ञायस्तविरः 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 प्रवीरः सहस्वान् प्रवीरः सहस्वान् प्रवीरः सहस्वान् प्रवीरः सहस्वान् प्रवीरः सहस्वान् प्रवीरः सहस्वान् बलविज्ञायस्तविरः प्रवीरः सहस्वान् बलविज्ञायस्तविरः प्रवीरः सहस्वान् बलविज्ञायस्तविरः प्रवीरः सहस्वान् बलविज्ञायस्तविरः प्रवीरः सहस्वान् वाजीसहमान उग्रः वाजीसहमान उग्रः वाजीसहमान उग्रः वाजीसहमान उग्रः वाजीसहमान उग्रः वाजीसहमान उग्रः बलविज्ञायस्तविरः प्रवीरः सहस्वान् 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 वाजीसहमान उग्रः
बलविज्ञाय सविरः प्रवीरः सहस्वान वाजीसह मान उग्रः बलविज्ञाय सविरः प्रवीरः सहस्वान वाजीसह मान उग्रः बलविज्ञाय सविरः प्रवीरः सहस्वान वाजीसह मान उग्रः अभिवीरो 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 अभिसत्त्वा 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 सहोजा चैत्रमिन्द्र सहोजा चैत्रमिन्द्र सहोजा चैत्रमिन्द्र सहोजा चैत्रमिन्द्र सहोजा चैत्रमिन्द्र सहोजा चैत्रमिन्द्र रथमातिष्ठ गोवित रथमातिष्ठ गोवित रथमातिष्ठ गोवित रथमातिष्ठ गोवित रथमातिष्ठ गोवित रथमातिष्ठ गोवित सहोजा चैत्रमिन्द्र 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 रथमातिष्ठ गोवित अभिवीरो अभिसत्त्वा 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 सहोजा चैत्रमिन्द्र रथमातिष्ठ गोवित अभिवीरो
अभिसत्त्वा सहोजाजैत्रमिन्द्ररथमातिष्ठगोवित अभिवीरो अभिसत्त्वा सहोजाजैत्रमिन्द्ररथमातिष्ठगोवित बलविज्ञायस्तविरः प्रवीरः सहस्वान् वाजी सहमान उग्रः अभिवीरो अभिसत्त्वा सहोजा जैत्रमिन्द्ररथमातिष्ठ गोवित बलविज्ञायस्तविरः प्रवीरः सहस्वान् वाजी सहमान उग्रः अभिवीरो अभिसत्त्वा सहोजाजैत्रमिन्द्ररथमातिष्ठ गोवित बलविज्ञायस्तविरः प्रवीरः सहस्वान् वाजी सहमान उग्रः अभिवीरो अभिसत्त्वा सहोजाजैत्रमिन्द्ररथमातिष्ठ गोवित गोत्रभिदङ्गो विदं वज्रबाहुञ्जयन्तमज्ञप्रमृणन्तमोजसा इमगुं सजाता अनुवीरयध्वमिन्द्रगुं सखायो नुसगुं रभध्वम् विज्ञायस्तविरः प्रवीरः सहस्वान् वाजी सहमान उग्रः अभिवीरो अभिसत्त्वा सहोजा जैत्रमिन्द्ररथमातिष्ठ गोवित गोत्रभिदङ्गो विदं वज्रबाहुञ्जयन्तमज्मप्रमृणन्तमोजसा इमगुं सजाता अनुवीरयध्वमिन्द्रगुं सखायो नुसगुं रभध्वम् बलविज्ञायस्तविरः प्रवीरः सहस्वान् वाजी सहमान उग्रः अभिवीरो अभिसत्त्वा सहोजाजैत्रमिन्द्ररथमातिष्ठ गोवित गोत्रभिदङ्गो विदं वज्रबाहुञ्जयन्तमज्मप्रमृणन्तमोजसा इमगुं सजाता अनुवीरयध्वमिन्द्रगुं सखायो नुसगुं रभध्वम् बलविज्ञायस्तविरः प्रवीरः सहस्वान् वाजी सहमान उग्रः अभिवीरो अभिसत्त्वा सहोजा जैत्रमिन्द्ररथमातिष्ठ गोवित आशिशिशानो वृषभो न युग्मो घना घनः क्षोभणश्चर्षणीना संक्रन्दनो निमिष एकवीरः शतगुं सेना अजयत् साकमिन्द्रः संक्रन्दनेन निमिषेण जिष्णुना युत्कारेण दुश्चवनेन दृष्टुना तदिन्द्रेण जयत तत्सह द्वैयुधो नर इषुहस्तेन वृष्णा सैषु हस्तै शनिसंज्ञभिर्वशे सग्रस्रष्टा सयुध इन्द्रो गणेन सगुं सृष्टजित् सोमपाबाहुषध्योर्ध्वदन्वा प्रतिहिता विरस्ता बृहस्पते परिदीया रथेन रक्षोहामित्रागुम् अपबाधमानः प्रभञ्जन् सेना प्रमृणो युधा जयन्नस्माकमेत्यवितारथानाम् गोत्रभिदङ्गो विदं वज्रबाहुञ्जयन्तमज्मप्रमृणन्तमोजसा इमगुं सजाता अनुवीरयध्वमिन्द्रगुं सखायो नुसगुं रभध्वम् विज्ञायस्तविरः प्रवीरः सहस्वान् वाजी सहमान उग्रः अभिवीरो
अभिसत्त्वा सहोजा जैत्रमिन्द्ररथमातिष्ठ गोवित आशुशिशानो वृषभो न युध्मो घना गणः शोभनश्चर्षणीना सङ्क्रन्दनो निमिष एकवीरश्चतगुंसेना अजयत् साकमिन्द्रः सङ्क्रन्दनेना निमिषेण जिष्णुना युत्कारेण जिश्चवणेन धृष्णुना तदिन्द्रेण जयत तत्सह द्वंयुधो नर इषु हस्तेन वृष्णा स इषु हस्तैः सनिषङ्घिभिर्वशी सग्स्रष्टा सयुध इन्द्रो गणेन सुगुंसुष्टचित्सोमपाबाहुशर्द्य अध्वदन्वा प्रवेद विरस्ता बृहस्पते परिदीयारतेन रक्षोहामित्रागुम् अपबाधमानः प्रभञ्जन्सेन प्रमृणो युधा जयन्नस्माकमेध्य विदारधाना गोत्रविदङ्गो विदं वज्रबाहुञ्जयन्तमज्म प्रमृणन्तमोजसा इमगुं सजाता अनुवीरयध्वमिन्द्रगुं सखायो नुसगुं रभध्वम् बलविज्ञायस्तविरः प्रवीरः सहस्वान् वाजी सहमान उग्रः अभिपीडो अभिसत्त्वा सहोजा जैत्रमिन्द्ररथमादिष्ट गोवित आशुशिशानो वृषभो न युध्मो घना घनः क्षोभनश्चर्षणीनाम् सङ्क्रन्दनो निमिष एकवीरः शतगुंसेना अजयत् साकमिन्द्रः सङ्क्रन्दनेना निमिषेण जिष्णुना युत्कारेण दुश्चवनेन धृष्णुना तदिन्द्रेण जयत तत्सह द्वंयुधो नर इषु हस्तेन वृष्णा स इषु हस्तैः सनिषङ्गिभिर्वशी सग्स्रष्टा सयुध इन्द्रो गणेन सगुंसुष्यजित्सोमपाबाहुशर्द्यो ददन्वा प्रतिहिताभिरस्ता बृहस्पते परिदीयारथेन रक्षोहामित्रागुम् अपबाधमानः प्रभञ्जन्सेन प्रमृणो युधा जयन्नस्माकमेध्य विदारधाना गोत्रविदङ्गो विदौ वज्रबाहुञ्जयन्तमज्म प्रमृणन्दमोजसा इमगुं सजाता अनुवीरयध्वमिन्द्रगुं सखायो नुसगुं रभध्वम् बलविज्ञायस्तविरः प्रवीरः सहस्वान् वाजी सहमान उग्रः अभिवीरो अभिदत्त्वा सहोजा जैत्रमिन्द्ररथमादिष्ट गोवित